आगमन केर दूसरा एतवार। आगमन केर दिन में ये दूसरा एतवार हमके और भी गहराई से सोचे के लिए मौका देवत है और ये संदर्भ में हमके सुसमाचार विशेष से मदद करत है। जब हमें योहन बपतिस्ता के वचन के सुनेला, जे कि अपन उपदेश में कहत रहे, यरदन के किनारे गुल कर कर के सबके चिल्लाए चिल्लाए के कहत रहे कि अपने के तैयार करा का लेकिन कि मसीह आवे वाला है, इसलिए अपन पाप के स्वीकार करा, पाप लगिन क्षमा मांगा, ओकर ले अपन जीवन के तैयार करा, ताकि जे बेरा आवी से बेरा तुहिन उके पूरा तैयारी के साथ में अपन जीवन में झोंके सकबा, स्वीकार करे सकबा, अपन जीवन में लाने सकबा। तो सेले संत योहन बपतिस्ता जे कि यह वचन देवत रहे, रेगिस्तान में भी वचन देवत रहे, लेकिन ओकर वचन बहुत ही सुंदर रहे, सेले आदमी मन जात रहे ओके सुने के लिए। और जब पछतावा करत रहे तो वो मन के पछतावा केर, पाप क्षमा केर बपतिस्मा देवत रहे, यरदन नदी में पानी केर बपतिस्मा देवत रहे। इस प्रकार वो मन अपन पाप से छुटकारा पावत रहे। तो गरियात भी रहे का, लेकिन कि कोई कोई सोचत रहे कि हमें तो पुरखा से कितना न कितना बछर से हमें तो क्रिस्तान ही की, हमें तो अब्राहम के छुआ पुता ही की, और से लेकिन हमें के का पछतावे के जरूरत है, हमें के अब्राहम बचाई। तो हमन के गरियाई के कहत रहे। वह लेकिन हमें भी सोचे सकील कि हमें तो पुरखा से क्रिश्चियन है की, और का लेकिन क्रिश्चियन है की तो क्रिश्चियन होए के लगिन हमके जरूर ईश्वर हमके बचावाए, प्रभु यीशु हमके बचावाए। लेकिन इतना काफ़ी ना खे का, लेकिन कि हमें विश्वासी तो ही की, क्रिस्तान ही की, लेकिन अगर अपन अपन जीवन में पछतावा नहीं करब, पाप के नहीं छोड़ब, परब डहर के नहीं छोड़ब, परब में फंस रह, परब में पाप में डूब रहब और पाप से हमें छुटकारा नहीं पावब, तो हमें अपन जीवन के बचाए के नहीं सकब। से लेकिन हमर ले बुलावा मिलत है का, लेकिन कि यीशु हाथ में सूप धैर है, जे लेखे कि एक किसान जब ओसाएला से बेरा धान के पिलई से अलग करेला और पिलाई के पोड़ाए देवेला, से लेखे हमर जीवन में अगर हमें पछतावा नहीं करब, पाप के जीवन में रहब, फंस रहब, डूब रहब, तो प्रभु भी हमके धर्मी और विधर्मी मन के अलग करमें, और शायद हमके जे विधर्मी रहब, जे कि पछतावा नहीं करब, पाप के जीवन में फंस रहब, डूब रहब, तो हमके भी शायद वही आग में पोड़े लगी। से आज ये दूसरा रविवार, दूसरा एतवार हम इनके मदद करत हैं कि हमें प्रभु के सच में झोंके के लगिन, ओके हमें अपन जीवन में जगह देवे के लगिन, ठाव देवे के लगिन, अपने के तैयार करब, सच्चा पछतावा स्वीकार करब, हमें प्रभु से क्षमा मांगब का, लेकिन कि हमके बचाए के लिए आवत है और वो हमार मसीहा है कि हमार मुक्तिदाता है कि हमके नहीं चाहेल कि हम नरक में जाब, हमके चाहेल कि हम उकर संगे पिता ईश्वर संगे हमेशा स्वर्ग में रहब। तो यही आज हमके बुलावा देवल जात है। अब हमें अपन अपन जीवन में एक जरूर जोगाब, इकर बारे में विचार करब, इकर बारे में सोचब और अपन जीवन के बचाब।